चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो। कैसे कैसे अइला दुल्हा पापा के पसंद हो। कैसे कैसे अइला दुल्हा पापा के पसंद हो। गैया चारावत रानी खेत खरिहानवा हो। वैसे वैसे आईनी सासुजी पापा के पसंद हो। वैसे वैसे आईनी सासुजी पापा के पसंद हो। चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो। कैसे कैसे अइला दुल्हा चाचा के पसंद हो। कैसे कैसे अइला दुल्हा चाचा के पसंद हो। बकरी चारावत रानी नदिया के तीरावा हो। वैसे आईनी चाची चाचा के पसंद हो। वैसे वैसे आईनी चाची चाचा के पसंद हो। चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो। कैसे कैसे अइला दुल्हा भैया के पसंद हो। कैसे कैसे अइला दुल्हा भैया के पसंद हो। बकरी चारावत रानी नदिया के तीरावा हो। वैसे आईनी सरहज भैया के पसंद हो। वैसे वैसे आईनी सरहज भैया के पसंद हो।